हज़रत सैयदना शेख सादी रहमतुल्लाहि ताला अलैह पंहिंजी मशहूर ज़माना किताब गुलिस्तान सादी में फ़रमाइनि था त मक्के शरीफ़ में काबतुल्लाह जे इर्द गिर्द कुझु माण्हू अल्लाह जी इबादत में मसरूफ़ हुआ। उन्हनि ॾिठो त हिकु शख़्स काबतुल्लाह जे गिलाफ़ खे पकिड़े ज़ारो क़तार रोई रहियो आहे। उहो संदसि ज़ुबान ते हीअ ई अल्फाज़ हुआ त या अल्लाह अज़्ज़ वजल, अगरि मुंहिंजा अमल तुंहिंजी बारगाह में लाइक़ न आहिनि त क़यामत जे ॾींहुं मूंखे तूं नाबीना करे उथारिजांइ। इहा दुआ ॿुधी जेके उते इबादत में मसरूफ़ हुआ माण्हू हैरान थी विया। माण्हुनि पुछियो, इन जो छा राज़ आहे, छा सबबु आहे जो अव्हां फ़रमाए रहिया आहियो त क़यामत जे ॾींहुं मूंखे अंधो करे उथारिजांइ। बुज़ुर्ग जेके हुआ उन्हनि फ़रमायो त मुंहिंजे चवण जो मक़सदु इहो आहे त जॾहिं अल्लाह तबारक व तआला जे बारगाह में मुंहिंजा अमल लाइक़ न हुजनि त अल्लाह पाक मूंखे नाबीना करे उथारे, उहो उन करे जो किथे माण्हुनि जे साम्हूं मां शर्मसार न थियां। इन जे करे मां अल्लाह ताला जे साम्हूं दरबार में इहा दुआ करे रहियो आहियां त मौला मूंखे नाबीना करे उथारिजांइ। माण्हुनि इहो ॿुधो त चयूं त हीअ शख़्स अहिड़ी दुआ करे रहियो आहे जंहिंखे असां सुञाणूं बि नथा। पोइ माण्हुनि अर्ज़ु कयो त ऐं शेख, तव्हां भला केरु आहियो, असांखे ॿुधायो। पाण फ़रमायूं त मुंहिंजो नालो हज़रत शेख अब्दुल क़ादिर जीलानी रहमतुल्लाहि ताला अलैहि आहे। प्यारा प्यारा इस्लामी भाइरो, असांजा गौस सैयदना अब्दुल क़ादिर जीलानी वलियनि जा सरदार हुआ ऐं ता क़यामत ईंदड़ जेके बि दुनिया में वली ईंदा उन्हनि सभिनी जा सरदार रहंदा। सिंधी सोशल मीडिया पेज खे लाइक कयो, फॉलो कयो ऐं शेयर कयो।